छाना के लगरी के पायली आई राम ठीक लगे। अरे ई का हो रउआ तो बोली मत हमरा ई काहे हो केरा लेबू के कोला करी हमरा से कोनो मतलब है हमरा से। रउआ तो अपने धुन में काहे तना खिसिया तरगो केला खइबू मूड खराब हो गइल बा तो चला राती के केला आज खिया तरगो। हे ना ओने ओने रिसिया के बैठले से काम ना चली। अरे केरवे खाए के बा तो बोलो ना खुला खा लो चलो ना हम खियाओ तनी। केरा खा के आओ तो रुका हो सब सबम लागल अभी मजा आएगा ना भिड़ो। कहे हमार रानी जाके दूसरे यहाँ कोको कोला पिए तरू हमारे कोको कोला में जंग लगल बा का हमसे कर रहे तो हम ना पियो रहती काहे ना बताओ तरू बोल ना तोके का पिए के बता। अरे बोला का बात बा हटे पायल भुलाइल बाकी झुमकाई रानी बोलत ना बाड़ू का बाटे परेशानी।